परमेश्वर जो प्यार चैनल में तव्हांजो स्वागत है मुंहिंजा प्यारो पिछले ॾींहंनि में असां हिकु नए विषय खे ॾिसणु शुरू कयो आहे। उहो इहो आहे कि आख़िरकार इंसान परमेश्वर खां अलॻि थियो कीअं, है न। मुंहिंजा प्यारो, इन ॻाल्हि खे असां इन तरीक़े सां ॾिसी रहिया आहियूं कि दुनिया में जेके माण्हू आहिनि उन्हनि जी इन ॻाल्हि खे खणी करे छा मान्यता आहे, जेके मत दुनिया में पाया था वञनि पिया, हिन ॻाल्हि खे खणी करे उन्हनि जी सोच छा आहे। मुंहिंजा प्यारो, असां छो इन तरीक़े सां ॾिसी रहिया आहियूं, छो कि असां इन ॻाल्हि खे जांचूं ऐं परखियूं कि जेके उहो चवनि था पिया कि आख़िरकार इंसान परमेश्वर खां अलॻि कीअं थियो आहे, छा उहे सही था चवनि पिया, ताकि असां उन राह ते हली करे जेको ॿुधाइनि था परमेश्वर सां मिली सघूं। मुंहिंजा प्यारो, असांजो मक़सदु त इहो आहे कि जॾहिं असां धरतीअ खे छॾियूं, जॾहिं असां पृथ्वीअ खे छॾियूं त असां वञी करे परमेश्वर सां मिलूं। मुंहिंजा प्यारो, अगरि जे इंसान परमेश्वर सां वञी करे न मिलंदो त उनजे जीवन जो छा मक़सदु रहियो, उन छा पाए वरितई। त मुंहिंजा प्यारो, इन जे करे असां हर तरीक़े सां ॾिसी रहिया आहियूं कि असां कीअं परमेश्वर सां मिली सघंदा आहियूं। उहा राह, कहिड़ी राह जेकी आहे सची राह, जेकी इंसान खे परमेश्वर सां मिलाए थी, त उनजे अंदरि इन जे करे असां इहो ॾिसणु शुरू कयो आहे कि आख़िरकार असां परमेश्वर खां अलॻि कीअं थियासीं। ईअं साॻी तरह इहा ॻाल्हि उअं ई आहे। मञो त जीअं तव्हांखे मां ॿुधायो पिछले वीडियो में कि जीअं असां इंसान डॉक्टर ॾे वेंदो आहे ऐं डॉक्टर ॾे वञी करे उहो सभिनि खां पहिरियों इन ॻाल्हि जो पतो लॻाईंदो आहे कि आख़िरकार मूंखे बीमारी छा थी आहे। डॉक्टर बि इन ॻाल्हि जी पतो लॻाईंदो आहे कि हिनखे बीमारी छा थी आहे, ताकि इलाजु सही तरह सां थी सघे। त मुंहिंजा प्यारो, उअं ई असां इन ॻाल्हि खे इन करे ॾिसी रहिया आहियूं कि आख़िरकार इंसान परमेश्वर खां अलॻि थियो कीअं, ताकि उनखे आसानी थी वञे परमेश्वर सां मिलण जे लाइ, ऐं हिकु दफ़ो मिलण खां पोइ वरी उहा ग़लती न करे जंहिंजी वजह सां उहो अलॻि थियो। त मुंहिंजा प्यारो, पिछले ॾींहंनि में असां हिकु मत खे ॾिठोसीं जंहिंजो इहो मञणु आहे कि असां परमेश्वर खां अलॻि कीअं थियासीं। उन्हनि जो चवणु ईअं आहे कि असां परमेश्वर खां अलॻि कोन थिया आहियूं, असां त बसि भुलिजी विया आहियूं कि असां ख़ुदि ख़ुदा आहियूं, असां ख़ुदि परमेश्वर आहियूं। त मुंहिंजा प्यारो, असांखे सोचिणो आहे जेॾी महिल दुनिया असांखे इहा ॻाल्हि ॿुधाए रही आहे जो छा इहा राह सची राह आहे, इहा राह परमेश्वर जी ओर सां आहे, इन ॻाल्हि में छा सहीपन आहे कि न। मुंहिंजा प्यारो, असां थोरो सोचियोसीं पिछले वीडियो में कि छा ख़ुदा पाण भुलिजी सघंदो आहे कि उहो ख़ुदा आहे। न मुंहिंजा प्यारो, अगरि जे ख़ुदा खे बि यादि करण जी ज़रूरत पए, अगरि जे उहो ख़ुदा आहे त पोइ ख़ुदा कीअं थियो। त मुंहिंजा प्यारो, उतां खां ई असांखे ख़बर थी पए पई कि इहो मत कहिड़ो बि हुजे पर असांखे परमेश्वर वटि कोन थो पहुचाए, छो कि हुनखे बीमारीअ जे बारे में ई ख़बर कोन्हे। जेको बीमारीअ जे बारे में ॿुधाए त उहो ई ग़लति आहे। हुननि जो चवणु आहे कि इंसान परमेश्वर खां अलॻि कोन थियो आहे, उहो त पाण ई ख़ुदा आहे, बसि हुनखे मेडिटेशन करण जी ज़रूरत आहे ताकि वञी परमेश्वर सां मिले। त मुंहिंजा प्यारो, ईअं ई जांचणु ऐं परखणु ॾाढो ज़रूरी आहे जॾहिं असां इन ॻाल्हि खे ॻोल्हे रहिया आहियूं कि असां वञी करे कीअं परमेश्वर सां मिलंदासीं। त उनजे अंदरि जेको पहिरियों मत पिछले वीडियो में ॾिठो होसीं उहो इहो आहे कि माण्हुनि जो चवणु आहे कि असां ख़ुदि ख़ुदा आहियूं, असां परमेश्वर खां अलॻि थिया आहियूं ऐं असांखे ख़बर आहे इहा ॻाल्हि ग़लति आहे। त उनजे अंदरि ई मुंहिंजा प्यारो, अॼु असां हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॾिसंदासीं। उहो इहा आहे कि हिकु मत अहिड़ो आहे, कुझु मान्यताऊं अहिड़ियूं आहिनि जिन जो चवणु ईअं आहे कि असां परमेश्वर सां गॾु हिकु समय हुयो, गॾु रहंदा हुआसीं ऐं उते हमेशह आनंद जी भरपूरी हुई, असां मज़े में रहंदा हुआसीं, कोई दुख, कोई तकलीफ़, कोई पीड़ा, काई परेशानी न हुई, परमेश्वर असां सां गॾु रहंदो हुयो। त छा थियो, आख़िरकार इंसान परमेश्वर खां अलॻि कीअं थियो। उन्हनि जो मञणु ईअं आहे, उन्हनि जो चवणु ईअं आहे कि परमेश्वर खां बि कोई वधीक शक्तिशाली थी करे, उन्हनि जो चवणु आहे कि कुझु देवी ऐं कुझु देवताऊं मिली करे पाण में जप तप कयो, मेडिटेशन कयो, ऐं मेडिटेशन कंदे कंदे गहराईअ में उहे एॾा शक्तिशाली थी विया, उहे एॾा हिमत वारा थी विया, उहे एॾा ताक़त वारा थी विया कि असांखे जेके परमेश्वर सां गॾु रहंदा हुआसीं, परमेश्वर खां खसे करे हिन धरतीअ ते असांखे रखी छॾियऊं। मुंहिंजा प्यारो, थोरी देरि लाइ असां हिन ॻाल्हि खे सोचूं कि छा जेकी उन्हनि जी इहा मान्यता आहे कि असांखे परमेश्वर खां खसे करे असांखे हिन धरतीअ ते आंदो अथऊं, छा उन्हनि जी जेकी इहा मान्यता आहे कि परमेश्वर खां बि कोई शक्तिशाली थी सघंदो आहे, इहा ॻाल्हि सही आहे। छा मुंहिंजो सुवालु आहे मुंहिंजा प्यारो कि छा परमेश्वर खां बि कोई वधीक शक्तिशाली थी सघंदो आहे। मुंहिंजा प्यारो, जेॾी महिल असां थोरो ई सोचींदासीं ओॾी महिल ई असांखे गड़बड़ ॾिसणु चालू थी वेंदी। मुंहिंजा प्यारो, असां तुरंत हिन ॻाल्हि खे सम्झी वेंदासीं कि इहा राह, इहो मत कुझु बि चए थो पियो, जेको बि आहे उहो असांखे परमेश्वर वटि कोन थो पहुचाए पियो। इहो राह जेकी आहे उहो परमेश्वर जी ओर सां न थी सघंदी आहे। इहा राह सचाई जी राह कोन्हे। छो? जंहिंखे ख़बर ई कोन्हे बीमारी छा आहे, जा उलट पुलट बीमारी ॿुधाइनि था पिया, उहो इलाजु कीअं कंदा। मुंहिंजा प्यारो, सुवालु आहे, छा कोई परमेश्वर खां बि वधीक शक्तिशाली थी सघंदो आहे? छा इहो थी सघंदो आहे कि परमेश्वर जी मर्ज़ीअ जे बिना असांखे कोई उतां खसे करे
परमेश्वर खां अलॻि करे करे हिन धरतीअ ते वठी अचे। न मुंहिंजा प्यारो, असांखे ख़बर आहे कि इहो जेको मत आहे पंहिंजे पाण में ई गड़बड़ थो ॾेखारे पियो। मुंहिंजा प्यारो, इन ई तरीक़े सां असांखे सोचणो आहे, परखणो आहे, चेक करिणो आहे, ताकी असां ख़ुदा सां वञी परमेश्वर सां वञी मिलूं। मुंहिंजा प्यारो, थोरी देरि लाइ असां मञी न वठूं पिया। मां तव्हांखे हिकिड़ी ॿी गड़बड़ थो ॾेखारणु चाहियां हिन मत जे अंदरि ई। मत कहिड़ो बि आहे, मां तव्हांखे नालो नथो ॿुधायां, पर तव्हां ॾिसंदव हिन मत जे अंदरि हिकिड़ी ॿी गड़बड़। थोरी देरि लाइ सोचो कि मञो कि असांखे कोई परमेश्वर खां बि शक्तिशाली थी करे असांखे खिचे करे धरतीअ ते वठी आयो आहे, त जेॾी महिल असां परमेश्वर सां वरी मिलंदासीं त छा कोई गारंटी आहे कि उहे जेके शक्तिशाली थी विया असांखे वरी परमेश्वर खां खसे करे पृथ्वीअ ते न आणे सघंदा आहिनि? त मुंहिंजा प्यारो, जेॾी महिल असां सोचूं था पिया त हिन मत में काई गारंटी बि कोन्हे। पहिरियों त गड़बड़ आहे ऐं पोइ काई गारंटी बि कोन्हे। ऐं मुंहिंजा प्यारो, असां त नंढी खां नंढी शइ बि वठंदा आहियूं त गारंटी था ॾिसूं पिया, त हिन ॻाल्हि में त काई गारंटी बि कोन्हे। असां परमेश्वर सां मिलंदासीं वरी